मुल्क अंदर मुआशी बहरान एतिरो त वधी चुको आहे जो हिन वक्त हेठे तबके जा माण्हू ॿिन वक्तनि ते मानी खाइण जहिड़ा न आहिनि रहिया। डॉलर जी क़ीमतुनि में मुसलसल इज़ाफ़ो थियण सां पेट्रोल जा अघ आसमान ते पहुची चुका आहिनि, जंहिं करे आम वापे जी शयुनि जा अघ पिण उरोज ते पहुतल आहिनि। मार्केटनि में कपड़े, मोबाइल, लैपटॉप, मेकअप जे सामान खां वेंदे चप्पल वग़ैरह ताईं हर शइ जा अघ सिर्फ़ हिकु साल में ई एतिरा महांगा थी चुका आहिनि जो मिस्किन माण्हू हाणे ख़रीद करण जो सोचे बि नथा सघनि। मुल्क अंदर मुआशी बहरान हिकु साल में एतिरो त तेज़ीअ सां वधी वियो आहे जंहिंजो मिसाल 1947 खां हिन वक्त ताईं अव्हां खे न मिलंदो। साल अॻ में जेका चीज़ 500 रुपयनि में ख़रीद करण लाइ मार्केट में मौजूद हूंदी हुई, उहा चीज़ हाणे 1000 रुपयनि में भी ख़रीद करण लाइ मार्केट में मौजूद नाहे। मुल्क अंदर मुआशी बहरान मुतालिक पीर साहब पागारा 10 साल अॻु पंहिंजे मुरीदनि खे हिकु कयल खिताब में फरमायो हो त ईंदड़ वक्त मुआशी बहरान जो आहे जिते माण्हू अटे लप हासिल करण लाइ बि तड़पंदा। इहो वक्त हाणे तव्हां ऐं असां अॻियां गुज़री रहियो आहे। पीर साहब पागारा फरमायो हो त नौकरी हासिल करण पोयां वक्त न विञायो ऐं पंहिंजा नंढा वॾा कारोबार करियो त जीअं मुस्तक़बिल में अव्हां खे परेशानी खां बचणो पवे। पीर साहब पागारे जे इन बयान जी हक़ीक़त असां खे उन वक्त नज़र आई जॾहिं इस्लामाबाद जे फुटबॉल स्टेडियम में पुलिस जे 1667 एहलकारनि जी भर्तीअ लाइ लखे बेरोज़गार पहुता। उन स्टेडियम जूं वायरल थियल तस्वीरूं ऐं वीडियोस ॾिसंदे ईअं महसूस थी रहियो हो त फीफा जो को मैच थी रहियो हुजे। पीर साहब पागारा अॼोकी हलंदड़ सूरतहाल खां अॻुवाटी माण्हुनि खे आगाह कयो वियो आहे। हुन फरमायो हो त फसलनि ते ज़्यादा तवज्जो ॾियण खां बहितर आहे त ढोर ढगा धारियो, छो त जीअं अव्हां नुक़सान खां बची सघो। पीर साहब पागारा जीअं चयो हो ईअं थींदे नज़र अचे पियो, छो त लॻभॻि 3 सालनि खां माण्हुनि जा फसल एतिरा लही न आहिनि सघिया जो हू पंहिंजी ज़िंदगीअ खे सुठे नमूने सां गुज़ारे सघनि। पीर साहब पागारा फरमायो हो त मुल्क अंदर मुआशी बहरान एतिरो त संगीन थी वेंदो जो लखे माण्हू बेरोज़गार थींदा। साॻी सूरतहाल असां अॻियां गुज़री रही आहे त मुल्क में नाले वारियूं कंपनियूं तोड़े फैक्ट्रियूं पाकिस्तान मां पंहिंजा कारोबार बंदि करे चुकियूं आहिनि। इंडस मोटर्स पंहिंजा शोरूम बंदि करे छॾिया आहिनि। मिलत ट्रैक्टर कंपनी में पंहिंजी मैन्युफैक्चरिंग इंडस्ट्री बंदि करे छॾी आहे। जेएस टेलीकम्युनिकेशन नेटवर्क पंहिंजा टावर खपाए रही आहे। टेलीनार जो पिण दुबई जे माण्हुनि सां ॻाल्हियूं हलंदड़ आहिनि। 150 खां वधीक टेक्सटाइल इंडस्ट्रियूं बंदि थी चुकियूं आहिनि। फौजी फर्टिलाइज़र कंपनी पिण DAP खाद जी पैदावार बंदि करे छॾी आहे, जंहिं सां लखे माण्हू बेरोज़गार थी चुका आहिनि। ऐं पीर साहब पागारे जी अॻकथी हक़ीक़त में थींदे नज़र अचे पई। हाणे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त मुल्क अंदर पैदा थियल मुआशी बहरान खे केरु ऐं कॾहिं सही कंदो। अचो त पीर साहब पागारे जी कयल अॻकथियुनि ते तवज्जो ॾेई पाण ऐं पंहिंजे प्यारनि खे बचायूं। सवेरे जायो तव्हांखे अञा ऑटो न मिलियो आहे?